सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नरेंद्र मोदी कश्मीर में कैलन योग, देलन सौंसे दुनिया के शांति के संदेश। ऐसे योग देश के साथे विदेश में भी कैल गेल। नीट मामला के राहुल गांधी संसद में उठौतन। बेसी उम्मीद है कि लोकसभा के अध्यक्ष भाजपा के कोई नेता के बनावल जाए। जम्मू कश्मीर, महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड में चुनाव के तैयारी में जुट गेलक है चुनाव आयोग। बिहार में होवे वाला सक्षमता परीक्षा के तारीख बढ़ा देवल गेल। पानी के लेके दिल्ली के जल मंत्री आतिशी अन्न त्याग दिलक। झुनझुनवाला ग्रुप पर एक साथे देश के कैकन ठिकाना पर मारल गेल छापा। तमिलनाडु में जहर वाला दारू पिए से मरे वाला के संख्या बढ़ के 48 हो गए। नीट के लइकन अब मांग रहलन है कि उनकरा परीक्षा से पहले भेटा गेलक हल प्रश्न पत्र। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के जमानत पर हाईकोर्ट फिर से लगा दिलक रोक। हज यात्रा में ई बच्छर गेल 98 हाजी के मौत के है खबर। मंगल ग्रह पर नजर आयल सफेद पत्थर। इथोपिया में फंसल 21 गो भारतीय के जल्दी देश लावल जाए। उत्तर कोरिया के सैनिक दक्षिण कोरिया में कैलन घुसपैठ। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री शाहिद खानकाह अब्बासी नया पार्टी के गठन कैलन है। आर्मेनिया फिलिस्तीन के देश के रूप में दिलक मान्यता। लोकसभा में औरंगाबाद के सांसद अभय कुशवाहा के राजद बनौलक अपन नेता। खिजरसराय के देवगांव में बालू उठावे वालन 18,000 हरियर पेड़ काटे के फेरा में हलन, बाकी हाई कोर्ट पेड़ काटे पर लगा दिलक रोक। गया स्टेशन से परीक्षार्थी सभे लेल खुलल परीक्षा स्पेशल ट्रेन। गया में धान के बिचड़ा अबले बहुत न रोपायल। एगो अनुमान मुताबिक धान के बिचड़ा 7% से ज्यादा न डालल गेल है। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में ऑस्ट्रेलिया बांग्लादेश के, तब दक्षिण अफ्रीका इंग्लैंड के हरा दिलक। आज भारत के मुकाबला बांग्लादेश से होए। यूरो कप 2024 में इटली के रिकॉर्डो कैलन आत्मघाती गोल, जकरा से स्पेन इटली के 1-0 से हरा दिलक। भाजपा विधायक श्रेयसी सिंह के चयन आखिरकार निशानेबाजी में पेरिस ओलंपिक ले हो गया। जहां तक मौसम के सवाल है, मानसून अभी अलग न है, बाकी 1-2 दिन में मानसून आ जाए। चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।